माई हमके खाना दे। खाना हाँ कहाँ बोले घूमे रे? खेले को लाने लड़कन से साथ। लड़कन के साथ घूमे खेले गोरा भैंस के ले आना चला फिर के चले जा तोर मैं ऊपर से मोल की हैं करे छुंदरा हां ना रे ना देखो तोरा कल मैंने घूमे कम ना आ काम करे के ज्यादा तो बोला ये दुआरिया के ना। तो दुआरिया के तोरा के करा जाए करे कर जाए करे नाले हैं के करा रे नाले हैं तोरा कहीं राखी कॉलर वाली निकाले के चुलिया में तोरा माई निकाली हैं खाली भेड़ भले सुना हो बुझाई चल भाई राखी निकाल चुली में से तब खाना मिले तोरा के खाना खाई ना पीऊ मन तो करते मार के तोड़ दी ना पीऊ के जितने जल्दी राखी निकाल के तू को थरिया बर्तन में डमा जाना तो अभी धोखा छोटा ये मैं चुलिया में घुसा दही चुली में मुड़ी लगाओ पर माई के खाड़े चा भागो माई हम काहे छुरी गोरी रे ई मारती। निकाल दे ले रखिया निकालो तनी। दीदी अरे मम्मी कहाँ बड़ी हो? नहीं हो गए तू कहे राखी काटता हो? कहो ये कि बाकी का राखी काटता हरा से कहाँ बोली हो? होनी छोड़ा ये सब काम पागल हवा का लड़का का पढ़ाई जरा के हाई कुल ई कुल लड़किन के मेरा रुके ना काम हुए हो। तो खाना में तो ना दो कथी की राखी का तब दिन खाना नहीं खा खुला भी ना। हां हे राम सही कल्पना सौतेली हो खेली सन हम तो जानी ना उतरल बिया तो सुगर सागर देखे में बिया तो सुगर सागर होई दिमागो से अपना लेकिन न एक नंबर खटकिन बिया। चलो चलो तो हमारे घरे खाना खाए चलो। सांझी खाना खइले रहला भाई बताओ 2 बजे अब बैठा तनी सुबह में खाना नहीं खइले बिदारी कोई सन निर्दयी बिया ये राम जी हमारे लिए होता रहा के पापा ले ना कहला अपना कुछु ना बोलना काम की जा दे उहन भयो जने एकदम मेहर मौगे हो गइल पाऊं जही से बड़ ई उतरल बढ़िया ना तो ही से एकदम उनको दिमाग समझ में नहीं ठीक बैठ के बैठ हम लेके आओ तारे खाना ना खाना लेके आते हैं पानी भर के लेके आते हैं कल ये बैठ रहियो। ये बेरा नौकरिया कहाँ बाटे करे हई एकरा घरवा के काहे के बैठल बड़े मिथुना घरवा रे हैं तो करे काहे आके बैठल बड़े रे करे तोर आनानी लोग करे राखी काटी ये का खाता जी करे आ ई तहरा घर कैसे आगु लटे तोरा घर कैसे आइला रे खाना ना खले खाने के मत बोलो के बड़ हड़ू बड़े बन के रहो तू ढेर मत बोल तू हमर लेके के उठा के कह लिए है जन दारू इनका पहिल की माई रहली ना तो लेकिन हइसे ना रहली पहिल की माई में हमारा में ढेर अंतर बा उ रानी का दिन कौन करम कइले रहे ना चल गुल ऐसन लइका छोड़ के देखा जीवन उसका तो पतरी मेरा कपार पर मोड़ दिया रा सौरू एकर बाप को जन बाटे नतिया करिया देखा एही के चलते ना सब भगवान धरती एगो पिलुआ ना दिहल एही कुल के दू कल चलते एकरा चलते कर बाप हमर लइका फेकने के ओखरे हमरा कोख से अब चले ना आपन खाते दूसरा पेट्रोल ले बैठू आ जेकर कोख में बचे में कतनो कर दूसरा कोई के कहला से रुक जान तू चुप रह ठीक बनू तू जैसन बारिश होइसन हम सब जानत तनी तू कर बाड़ी तू को भेल बाड़ीस रे ए भिले को तू ने किसनु देले बारिश तो कोई दे तनी देले बनी लाज देखे लगा दूसरा का दुआर देखियो ना हमर तो उहो बाटे ओकरा के मारा मा पीटब सब करम बोल ना तनी हैं तबान त का बोली ये कोनो मतलब भेल का कि मारम पीटब रहुआ पिलू एगो पैदा ना कली अपने हमारा पर चल देली तू कोगो पैदा कइले बड़ू ना कहाला चलनिया अपन ना देखी कोगो छेद बा हमारा में आ सुपावे के निहारे लागेला चले रहती चल ए तो मारत काहे मन चल तू जैसे करे चल घरे चल भगवान तुम्हें रक्षा करियो लइका के ई तो डाइन भी तो चाह बाजू यही तोरे तोरा के करे के करे है एकरा घरे आवे करे हैं लिया है कथी चलना तोरा के खाना नहीं खेले तू खाना नहीं खस खेले रे 2 दिन से करे ना तिया हैं करे ना नहीं खस रे इही तरह नतिया घर गांव में शिकायत करत है खाना नहीं करे नारे महीना मत अब ओकरा घरे खाना दी तोरे नहीं आए मैं तू और करे घरे चलबे चल तोरा के नारे महीना नारे महीना
बतावा को भगवान दे तो नहीं खाना वो माई के देले बा न तो का ए भैया जी माने तू सर के उतार गुल बड़ी तो एक बार इतना भुला गुल बनी उनकरा मानता मुंह में कि लड़कों के भुला गुल बनी कि लड़का बाबू की नहीं खिराउर कहल का चाहत लू तुम्हें कहल का चाहत बनी एक बार उतना देख के अनदेखा मत करिए ना इतना निर्दयी बनी बुझनी ना भगवान तो कोई के दे तो नहीं खाना जेकर देले मन ना वो अपन हिफाजत नहीं कर पावत का भइल भइल का बताबू कुछ बबुआ के 2 दिन से खाना नहीं खिदेले दीदी एबरे लाल नहीं खियावे खाती त हमरा घर से झाड़ू झाड़ू मार के लेके आके लिया के गोझड़ी अभी ये कुछ सुनावत लू हमारा के मन सुनावत का पानी रो अभी अपने कुल सब मिलजुल के ओकरा कथु करतलू जा हम अरे वो हमार बात पे विश्वास नहीं होत ना मन नहीं होत ना बोली ना तो चलिए अभी तुरंत मारत पीटत लेके गोझड़ी चलिए अपना आंखी देख लेते तो विश्वास होई ना ओकर माई के मुंह दया नहीं खे तो चलिए हमर संगवा देखत तो विश्वास होई ना कि नहीं झूठ बोलती सच चलो, बोलती चलो, है आओ। चलिए चलो। आ कुछ बोला मत ना से चिल्ला जाए ना कुछ बोलत जाई अरे तोरा के हम का कहले रहनी तू जाके ओकरा घरे शिकायत करिए ऐसे करिए दियाली के घरे जाके अरे मैना अरे मैना अरे नतिया मन त कर रही नतिया के बेटी के पटक के अहे त धम को काहे लइका के मार पड़ी रे उठता का बुझी तो एक अरे लइका के चलते तोरा के हम शादी करके लिए शर्म नहीं किया आवत तेरा दिल पे एक पत्थर बाजी के हाथी वाला को पे तरह था तो चले लगा दिया इसनु बोलबी हम का नहीं बता ना तनी तोरा के लिए नहीं कि अगर पूरा परवरिश करबी स्कूल परवरिश ओकरे के पढ़े के भेज दिन कितना गोली तो चिल्ला ना सकी ना कैसे पढ़े के तू से तो खाना नहीं की दे लई करे के कैसे रो पढ़ावत जी आइ लेन तो लइका राखी निकालत रे राखी निकाले खातिर वो के जिगले गइल बनी भैया जी ओकरा का समझ भी ना रो हमरा बात पे विश्वास ना करत भैया आज अपना आंखी देख लेनी टाइम के ना हां देख ले हनी विश्वास हमार हो गई आतना दिन में एकरा के अरे रवा बारे में तो कोई कुछ कहियो देत रहे ना कि दीदी होइसे करतली तो रवा बारे में तन सब नहीं सुनल चाहत रही लेकिन ई ना जान ठीक रहे लइका पे इतना अत्याचार करब का करे बताओ सन्ना का करे अरे लइका हम करे के पोसत तो नारायण हो गए पूरे जीवन में बर्बाद हो गए करबू हाला तो हो गई आखिर यही लइका के खातिर ना तारा के लेके आइल हम काहे खातिर लेके आइल बा ते काम अगर नौकर आनी तो जोन के करे में हम टाइम पास करत रही अपन अरे भगवान से कम डेरा इंसान थोड़ू इंसान से ना तो कम से कम भगवान से तो डेरा कौन करम कर अरे बच्चे यही तो भगवान के रूप को खेला सब तू ही भगवान पर अत्याचार करता हूँ हमारे से पूछे कि मातारी के दर्द का हो खेला जब हमारे भगवान एक दे लेता तू समझता हर काम बस समझे के मैं नतिया जॉब है ना तेने ले आवेला केनी ले आवेला नु कहला नहीं खाना देता है तो हो के माई कोन कबार मत फाड़ देला ना सुन ले भैया जी अगर लड़का रोल के ना पोसे ना तो हमारे के दे दीजिए हम खुद एक पोस लाल के शादी बियाह कर चले जा तोरा शरम लागे के चाहिए ओकरा के मारत तली पीटत तली काजी के सर न दे दे ये लइका का वजह से तुम्हें घर में रहत और ले तना मारत रे दुख देता ले चल अबे घर जी में जी चल ऐसे मत करे सुनी ना रो कर मम्मी के बारे में देख तो देख शरम शर्म लागे नहीं के किया चाहिए आवत रहुआ आज शर्म नहीं किया आवत जोने लगे कि मारत पीटत नहीं वही लेके आइल रहुआ के बचावत हुए आतना दुख देला के बावजूद देख ए लइका हमरे को बाबू दीजिए गलती हो गई माफी मांगे बड़ा तेरे लड़के वासे मांग ली लइका ले माफी मांग के रो माफी बाबू तो हम माई है माई तो हमारे से माफी देख मांग देख सकते देख तोरा भैया जी तोरा शरम लागे के चाहिए भैया जी रहे थी ना जो बबुआ खत में तो रहे थी बहुत बड़ गलती कर ले माने बेटा ले जाके हम माई है माई एकरे खाने किया तो बड़ी भूख खाई गई हम अपन बबुआ के खाना किया अब कब तोरे को जब बबू खाना खा ले। बबुआ चल ले जाके बढ़िया से खान ये चटकी जन उल्टा सीधा बोल ले जाके बढ़िया ठीक से से रहिए बाबा ना। खाना आज स्कूल भेज टाइम से ठीक रहा बाजी चलो बेटा तक खाना करके दे